भइल कि अब प्रसादी के बाटी बुलावो तड़ी बूढ़ी अपना तीनों पतोहन के कि ये बहू बड़को केने बड़ू आवो हई प्रसादी लगा के बांट ल। बड़ जानी कह तड़ी कि हमार शरीर अब काम नहीं करत, हम प्रसादी बाटे ना आइब, हम चौकी ना छुअब। काहे कि हम बहुत थाक गई बनी, घर लिपनी, आंगन लिपनी, बाहर लिपनी, हमारा अब शक्ति शरीर में नइखे रह गइल कि तहार प्रसादी बाटे आई। तब चिल्लाइल बड़ी मंझिल जानी के ये बहू मंझिलो आजा, आके तनी प्रसादी बांट ल, बांट द गुरु बहाना लोग के। मंझिल जानी कह तरी कि हमारा समय टाइम नइखे कि हम तहार प्रसादी बांटे आई, हम इतना दूर से प्रसादी सब ले आई खरीद के तारा भोग लगे, हमार बड़ा मन थके गइल बा। छोट जानी से कहली ए छोटको तू कहाँ बाड़ू, आव प्रसादी लगा के गुरु बहाना लोग के बांट द, आरती हो गई, सब जानी घरे चल जाइ हैं। कह तरी कि ये माजी हम तो चौकी सजावत सजावत, चौकी सरियावत सरियावत, भोग लगावत लगावत एकदम थक गइल बनी, हमारा बस के बात नहीं खे कि हेतना लोग के हम प्रसादी बांटी। कहले बड़ी बेचारी बूढ़ी कि कोई बात ना ये बहू, जितना गुरु बहाना लोग आइल बा महादेव गुरु में सब कोई लाग भीड़ के मन तन से करेला शिव चर्चा। ए गुरु बहाना लोग हाथे पाथे सब कोई मिल के आ सब कोई प्रसादी लगाव लोग, आ सब जानी प्रसादी अपने में बांट ली जा। हमार पतो थक गइल बड़ी सब, तो रौरा सब अपने से बांटी करिए गुरु बहाना लोग। गुरु बहाना लोग का कइले बा कि कोई प्रसादी काटता, कोई प्रसादी सरियावता, कोई प्रसादी बांटता। सब गुरु बहाना लोग प्रसादी उठा के लेके अली महादेव गुरु के चरण से, कोई प्रसादी काटता, कोई प्रसादी बांटता, कोई वही में प्रसादी लेता। आ देखी ये गुरु बहाना जौन गोबर के भोग लगैले रही लड्डू बना बना के, उ तो इतना सुंदर ना लड्डू हो गल मोतीचूर, इतना सुंदर मकुदाना हो गल, बड़ा बड़ा बेदाम हो गल, मकुदाना हो गल। अब वो लड्डू के कहे के ना रहे, 5 रंग के मिठाई बन गइल, 5 रंग के 5 गो लड्डू धले रही जा, 5 रंग के मिठाई बन गइल, खोआ मलाई सब बन गइल। देखी पंचमेवा भी बन गइल, उहे मिठाई सब चीज़ बन गइल। खूब ठाट से भोग लागल महादेव गुरु के, आ गुरु बहाना लोग उठा के ले आके सब ठाट से प्रसादी बंटली लोग, आ खूब बढ़िया से महादेव गुरु के चरण में गिर के प्रसादी खैले बड़ी गुरु बहाना लोग। बहुत प्यार से बड़ी बढ़िया से प्रसादी खैले बड़ी जा कि ये गुरु बहाना इतना जगह हमने के